presented by Ansu Videsi Official. बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर। तारा मुस्की पे मन रंगीला बा, तारा मुस्की पे मन रंगीला बा। हमरा लाली के दीवाना कोई जीला बा, होठ लाली के दीवाना कोई जीला बा। तारा मुस्की पे मन रंगीला बा, तारा मुस्की पे मन रंगीला बा। हमरा लाली के दीवाना कोई जीला बा, होठ लाली के दीवाना कोई जीला बा। सबका के घायल केहू देवेला नंबर केहू देला मोबाइल। तार उठवा गजब के रसीलाबा, तार उठवा गजब के रसीलाबा। हमरा लाली के दीवाना कोई जीला बा, होठ लाली के दीवाना कोई जीला बा। देखी हमर स्माइल कहे बड़ो घबराइल, देखी हमरा के कितना लोग बाटे पगलाइल। देखी हमर स्माइल कहे बड़ो घबराइल, देखी हमरा के कितना लोग बाटे पगलाइल। कोई यादव विदेशी दिलवा गीला बा, कोई यादव विदेशी दिलवा गीला बा। हमरा लाली के दीवाना कोई जीला बा, होठ लाली के दीवाना कोई जीला बा। तारा मुस्की पे मन रंगीला बा, तारा मुस्की पे मन रंगीला बा। हमरा लाली के दीवाना कोई जीला बा, होठ लाली के दीवाना कोई जीला बा। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर।